अबे शिव, जल्दी कर, जल्दी। अबे जल्दी कर ना। अरे, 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 फेर मोर गाड़ी लेके भागत हो रे। काम ना धंधा, टोंटा म डारे फंदा। रहि जा रे साले हो, आज मैं तुमन ला नइ छोड़ंव रे। अउ तोर आज बड़े भाई ला घलो बताहूं। मैं जात हंव। अरे कका, राम राम कका। राम राम गइस भाड़ म। तैं अपन शिव ला समझा दे। शिव अब का कर डरिस कका? तैं बइठ ना। वाह, का कर डरिस? अरे वो मोर बइला गाड़ी में अपन आवारा मंडली ला बइठा के भाग गे। वृंदा, ए वृंदा, अरे सुन तो वो। अई का होगे? आवत हों। देख, तैं बइठ ना कका। पाँव परत हों कका। जियत रह, जियत रह। का होगे? अब तैं मोला ये बता, ये शिव कहाँ गे हे? अरे, मैं तोला बताएंव अभी ना कि शिव मोर गाड़ी लेके भाग गे कहिके। फेर कका, आप मन बइला ल फांद के काबर रखे रहे होहू? बइला अगर गाड़ी म नइ फंदाए रहितिस, त ओ थोड़ी ना लेके जाए रहितिस। ए दे, इही ल किथे, उल्टा चोर कोतवाल ल डांटय। पाँव परत हंव कका। ले, पहिली गुड़ खा ले, पानी पी ले, फेर बात करहू। ले कका, गुड़ खा अउ पानी पी। अरे शिव ला मैं देखहूं ना, तैं आराम से बइठ। तैं देखबे, मैं शिव के आज अइसने हाथ गोड़ तोड़हूं ना कि मोरेच नाम मोहन नहीं। तैं गुड़ खा ना। फेर ओकर हाथ गोड़ ला पक्का टोरबे। एकदम पक्का। अउ तोर का हाल चाल हे? सब आप मन के आशीर्वाद हे कका। आप मन तो जानत हव, कुसियार जहां तैयार होइस, फेर गुड़ बनाए से फुरसत नइ मिले। अउ हमर पुरंदर पटवारी ला तो बने बनाए माल चाही। ए मोहन। हाँ कका। ले जावन दे, लइका जात ए बपरा हा। गोड़ हाथ झन टोरबे, मुंह भर में समझा देबे। हाँ। हाँ, अच्छा मैं जात हंव। हाँ। चुप करो तुमन। रोज रोज के वही नाटक। तुंहर मन के इही दया मया के कारण शिव के अतक हिम्मत बढ़ गे हे। हर दिन कोई ना कोई बखेड़ा। परेशान हो गे हंव मैं। आज आवन दे ओला। सिरतोन ओकर हाथ गोड़ तोड़ के हाथ में नइ पकड़ा देंव ना, तो मोरेच नाम मोहन नहीं। अउ खबरदार जो तुमन बीच में आए त। जाओ यहाँ ले। Ooh la la. सोना। काय? दे ना। का दंव? एक कप चाय अउ। थोकन टाइम लगही अभी, रुक जा। मैं इंतजार कर लेहूं। जर्मन तैं? अरे मैं तोला सरप्राइज दूहूं कहिके। का सरपाए जात रहेस? अरे नहीं रे मोर गोंदा गुलाब, मैं तोला चमकइया रहेंव। अउ तैं? का तैं अतका घलो बर्दाश्त नइ कर सकस मोर बर? अरे तोर बर तो मैं कुछ भी बर्दाश्त कर सकथंव मोर रानी, लेकिन सुन ना, आज मोर एक ठन काम कर दे, मोर इज्जत के सवाल हे। का? तैं मोर चंडाल चौकड़ी ला चाय पिला दे ना। ओ हो हो हो, खेत खाए गधा अउ मार खाए किसान, सर थारबे तैं अउ भरहूं मैं। बस आजेच भर। अउ अगर बाबू आगे ता? मोर जिम्मा, नइ आवय, तरिया करा हावय, देख के आवत हंव। चल ठीक हे, बला ले अपन साथी मन ला। Thank you. अरे आजा रे मोर सोना। जर्मन, बाबू आगे। हाँ? जल्दी कर, जल्दी कर, जल्दी। भागो, अरे चलो यार। ये दूध वाला मन से तो दुनिया हार गे। सोचत हंव एक ठन हंस पाल लंव, दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही। लोहा राम दिखे रहिसे का? नहीं। अउ ओकर कमीना बेटा जर्मन? नहीं बाबू। साले मन मोर पइसा खा के जाही कहाँ? ये बाप बेटा दूनों झन ला बताहूं, उधारी लेके दे के नाम नहीं। तैं जा, दूध गरम कर। हाँ बाबू। उफ, हाव, माने चेपटी ला लुका देबे, त मोला मालूम नइ पड़ही, ते दारू पिए हस कहिके। तोर यही दारू पिए के चक्कर म पीतल के करजा उरमा के बइठे हस। अगर आज ते ओकर करजा नइ खाए रहतेस, त मैं शान से जाके सोना संग बिहाव के बात करतेंव। लेकिन तोर पिए के चक्कर म मोर जवानी तो सरकत जात हे। वाह, वाह, बेटा हो त अइसे। भाई का कबे, कलयुगी जमाना हे, काम बुता करके देह थक जाथे, तो एक ठिन चपटी का मार लेथंव, तो दुनिया भर के ताना रे। लोहाराम, ए लोहाराम। पीतल आगे, पीतल आगे, मोला लुका दे। कहाँ हे रे तोर पियक्कड़ बाप? होही कोनो मेर, अभी तक तो नइ आए घर म, आही त बता दूं। मालूम हे, उधारी ले के बेर में गाय अउ दे के बेर में सरकाय। बता देबे तोर बाप ला, मंगल तक पइसा नइ दिही त मैं देख लिहूं। चल भागिस। गोड़ में नइ बइठे रहितेस। का खाथस रे साले? मोर नाक फट गे। तोरेच कारन ओहा मोला सुना के गिस। दूध में फिटकिरी डार के फाड़े कस, फाड़ डारेस मोर दिमाग ला। तहू लेबे का? लान, ये जहर ला भी मोला तोरेच कारन पीना पड़ही, नी ते मोर मुड़ी पिराए बर धरही। ऊ ला ला। तोर बिंदिया मोर निंदिया ले जाए रे। तोर दादा मोर बाबू के करजा खाए रे। एकर दई, एकदम न के ठौकच के बेरा म मोर मूड खराब कर देथे। तोर इही करजा के चक्कर म तैं बार-बार आतेच रहि जाबे, अउ मोर बाबू मोर कोनो अउ जगह बिहाव करा दिही, तब तोला समझ में आही। तैं अतेक चिंता झन कर रे मोर दसेरी नीलम परी, मैं जुगाड़ बहुत जल्दी कर लूं। अपन जुगाड़ तो कर ले पहिली। हाँ। बाबू आवत हे। हाँ? हे भगवान, मैं कहाँ जाऊँ, कइसे करूँ? हे दादा, हे भगवान। बेटा सोना, कहीं वो कमीना, निकम्मा लोहाराम के औलाद जर्मन तो नइ आय रिहिसे? नहीं बाबू। फेर मोला ओकर अतका बदबू कहाँ ले आत? त ठीक हे। गीता, गीता। अरे वाह, ये तो बोलथे घलो यार। जब ते बोल सकथस, त वो दिन काबर चुप रहेस? समझ गेंव। वो दिन तोर मौन व्रत रहिस होही ना? कोई उपास रखे रहेस का? ले, फेर मैं तोसे पूछत हंव, अउ तें हस कि फेर वो दिन के जइसे अपन गोटी के साइकिल ला फाड़-फाड़ के देखत हस। कम से कम अपन नाव तो बता दे, कोनो प्रॉब्लम हे का? हाँ, प्रॉब्लम हे। प्रॉब्लम हे तोर बोले मा। वो दिन से लेके आज तक जब देखो तब बकर बकर बकथस, जइसे बोले के सारे अधिकार बस तोरेच करा हे। तैं का समझथस अपन आप ला? तैं जेन पूछबे, ओखर जवाब दे बर परही। वइसे भी गांव के टूरा मन के आदत रहिथे, काला पीला कपड़ा पहिर के मिथुन चक्रवर्ती समझथे। सोचे समझे बर तो कुछु रहे नहीं, बस बकर बकर करत हस। गीता। अरे सुमन, ये माली ल दे बर आए रहेंव। दे। आ ना, बइठ। मौसी गारी दिही, मैं जात हंव। सुमन! अरे दादा रे दादा, एखर जबान तो मोरो ले एक हाथ लंबा हे, एकदम लाल मिर्ची कस। ये तोर शहर नो हे, गाँव हे, गाँव। हाँ, तोला कोनो डहर आए जाए के जरूरत नहीं, घर में सारी बूता ह परे हे, चल कर। हाव, बने केहेस मौसी, ले जा एला, अपन तिजोरी में ताला लगा के राख ले, फेर कहूँ एती ओती मत चल दे। जावत हंव भौजी, ये डोकरी के तो रोज के यही काम हे। हाँ। देखत हस ए टूरा ला, मोला डोकरी कहत तेला। ठीक तो कहत हे मोर भाई हा, जब देखो तब फूटहा टीना असन भड़भड़ाए बर चालू हो जाथस। अउ तोला डोकरी नहीं, तो का छोकरी कहिबो? संभाल ओ वृंदा अपन ननंद ला, नहीं ससुराल जाके नाक ला कटाही नकटी हा। भाई त भाई, बहिनी घलो तेज मिर्चा हे। चल, ते भीतरी जा तो। भौजी, ओहा मोला नकटी कहत हे। मैं कहेंव ना, चल भीतरी। चल। यहाँ काय दई? कतको घर देखेंव, फेर एकर घर कस नइ देखेंव। वाह रे टूरा टूरी हो, अउ ऊपर ले ये फूलकैना कबूतरी। छै रे। अच्छा, छै तोर ददा घर के खेती हे का? लान, एती दे। देख, मोर पारी हे, मैं लात हंव छै। ए, छै। हाँ, ये छै तोरो ददा घर के खेती नो हे, चल दे। बकबक झन करो, पासा फेंका, अउ चाल चलाओ। ले चल तोर बारी। ए, शिव कहाँ हे? काबर? आवत होही ना। काबर, कोनो स्पेशल बात हे का? शिव, अबे जल्दी आ। अरे जल्दी आ ना। का होगे बे? काबर नरियावत हस? अरे नरियाव नहीं त का करों? जब भी सोना करा जाथों, तेकर दई, ओकर ददा साला डोकरा, पीतल के कारण कुछु नहीं हो पाए। अरे तुमन खाली मोर नाव के संगी साथी हवव। अरे कुछु तो करव, कुछु तो रद्दा बतावव। अबे सुन सुन सुन, मोर पास ना तोर बर एकदम सुपर प्लान हे। सुपर मतलब सफलता के 100% गारंटी। सिरतोन? बता, अबे जल्दी बता ना। देख, तैं ना पीतल के होटल में नौकरी कर ले। हाँ। फेर ओकर से का होही तेकर दई? अबे साले, ओखर से ये होही कि तैं हमेशा होटल में रहिबे। हाँ। माने? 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 हाँ। सोना के पास। हाँ, तेकर दई। अउ देख, तोर कमाई से ना ओखर उधारी के उधारी भी चुकता हो जाही। फेर शान से करबो बिहाव के बाद। हमन जाबो बारात। अउ बारात में नाच नाच के धुर्रा उड़ाबो रे। तेखर दई, बने के, मैं कलेच जाके नौकरी में लग जाहूँ। ये बढ़िया हे। मोर होटल में तोर आय के हिम्मत कइसे होइस रे? लोहाराम के औलाद, नीमक हराम। देख, जे भी कहना हे, बाद में कहिबे। अभी मैं तोर कर्जा चुकाए बर आए हूँ। उधारी चुकाए बर आए हस? हाँ। ता लान तो, लान, मोर पैसा ल दे। देख, मोला ते अपन होटल म नौकरी म रख ले, महीना के जो तनखा होही, ओकर से तोर कर्जा चुकता हो जाही। सोच ले, मोर असन काम करने वाला पूरा गांव में नहीं मिले। हाँ। सोचत का हस बाबू, वइसे भी हमर होटल म तो एक ठन नौकर के जरूरत हवेच। ता तैं मोला 2 दिन मोर होटल में काम करके देखा, तब मैं तोला नौकरी में रखहूँ। हव, मोला मंजूर हे। ता आज के काम ये हे, ले धर, ये दूध के डब्बा ला धर, अउ धर्मू राउत घर जा, दूध लेके आबे, जल्दी जाबे अउ जल्दी आबे। हव, ठीक हे, मैं दूध लेके आवत हूँ। बाय। अब आन दे ओला। आगे, ये दूध के डब्बा ला एमे रख। अउ ए दे टंगिया अउ कांवर रखाय हे, जाके जंगल ले लकड़ी ले आ। अभीच्चे? अभीच्चे नहीं ते का, काली? ए दे, स्टोव में माटी तेल सिरा गे हे। जा, जंगल ले बने सुक्खा सुक्खा लकड़ी काट के लाबे। देखत का हस? चल जा ओती, जा। आगे ते? हाँ। ये लकड़ी ला ओ में रख। सोना, एक ठन चाय दे ना। हव। रुक, चाय तोर ददा के रखाय हे का रे? बेटी सोना, थक गे होबे, तैं घर जा, अउ तैं उठ, बर्तन भाड़ा रखाय हे, ओला मांज। ये गिलास प्लेट ला का तोर ददा लेके जाही? कहाँ फंस गए यार ये डोकरा? बने मांज ओला। ये तो इहाँ मोर प्राण निकाल के दम लिही यमराज हा। रोज इही काम करबे बेटा। का केहे? मोला रोज इही काम करना पड़ही? हव, अउ नहीं तो का? ले, तेखर दई। भाड़ म गिस तोर काम अउ बूता। मारहूँ बे साले जूता जूता। गधा मजदूरी मैं तोर करिहूँ। राखे रह तोर बेटी ला गोंज के अपन करा। साले हरामी निकम्मा, लोहाराम के औलाद, मार मार के दोहरा नहीं कर देंव तो मोर नाम पीतल नहीं रे। राम राम पटवारी जी। अरे राम राम मौसी। अरे ते सामान ले बर आय हस? हव। सुमन ला भेज देतेव। अरे पटवारी जी, जमाना बड़ खराब हे। एक तो वो टूरा, कहाँ के बेंदरा मुँह के शिव। हाँ। ओकर नजर, नहीं, नहीं, ओला नहीं भेजे सकंव अकेला। मौसी, कभू हमन ला घलो घर बुला लेतेव। अरे आप मन बर कोनो रोक टोक थोड़ी ने, जब मन चाहे आ जाओ। त फेर काली रतिया के एकदम फिक्स ना? ठेपा। हाँ मालिक। ए, मौसी के सामान ला बांध दे। ले ले। हाँ। ईमानदारी से। अरे जल्दी करो। अबे जल्दी कर ना यार। अबे बस होगे ना। अरे भागो, भागो, भागो। अरे भागो, अबे चलो, भागो, भागो। अरे ये तो रुक गया यार। तेखर दई। अइसे हालत में जाऊं कि नहीं जाऊं? बिन बरसात के अतेक बड़े चिखला के ठांव। डोकरी ल जाके पूछथंव। डोकरी! ए! यस! वो का समझथे पटवारी ओला छोड़ दिही? अरे ओकर आरती उतारही, आरती, हाँ। अउ तेहा सुन, पूरा टंकी ल भरना हे, हाँ। बोकर बोकर झन देख, जल्दी जा बोरिंग डहर। हाँ। छड़रिया बइला का छोड़ दे गली में, रात चिन्हत हे ना दिन चिन्हत हे। मैं आज तक ले कभू मछरी ल तक नहीं छुए हंव, लेकिन ये रोगहा मरही तेन दिन न मार कुकरी रांध के खाहूं गो ईमान से। का बात हे रीना, आज शिव करा नइ गे तेहा? बस थोड़किन पानी भर लंव, फेर जाहूं। जल्दी जाबे, काबर कि ओला तुमन के जरूरत पड़ने वाला हे। का मतलब? कल रात के पटवारी संग म जेन वो करे हे, का वो ओला छोड़ दिही? फेर ओला अइसे करे के का जरूरत रहिस? सुमन, शिव रतिया कुन जो भी करिस हे, वो तोर बर करिस हे। मोर बर? हाँ, हाँ, तोर बर। काबर के पटवारी के नजर अउ तोर मौसी के नियत म खोट हे। वो जो कुछ भी करिस हे, तोला बचाए बर करिस हे। शिव! तैं मोर बर जे करे, तेकर सेती thanks. एमा thanks के का बात हे? अगर कोई कोनो ला अच्छा लगथे, त ये तो ओखर फर्ज होथे ना।